कुछ नहीं मिला, कुछ नहीं मिला उसे, तू नहीं मिला जिसे, तू जिसको मिल गया रब उसको मिल गया, तू जिसको मिल गया रब उसको मिल गया, तू जिसको मिल गया रब उसको मिल गया। नाज़रीन, अॼु 10 मुहर्रम हराम आहे ऐं अॼु पूरी दुनिया जी पनवाकिल में बि 10 मुहर्रम जे हवाले सां मातमी जुलूस कढियो पियो वञे। मातमी जुलूस मरकज़ी इमाम बारगाह कसरे फातिमा खां कढियो मुख़्तलिफ़ शहरनि रोडनि खां थींदो, हाई स्कूल खां, उन खां पोइ कचहरी रोड खां थींदो, हिते सावल चौक पनवाकिल जेको मेन चौक आहे सावल चौक उते पहुचंदो, जिते मजलिस अज़ा पढ़ी वेंदी, उन खां पोइ अज़ादार पंहिंजो मातम कंदा। हिन वक़्तु अचो त उन सां ॻाल्हि ॿोल कयो, उनजो छा चवणु आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इंसान को बेदार तो हो लेने दो, हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। इंतहाई ममनून मशकूर आवां दोस्तनि जा जो अवी सुबह खां वठी हिन मातमी जुलूस जी जेको कसरे फातिमा खां निकितो आहे हींअर मेन शहर जे चौक ते रवंदो आहे, हुनजी कवरेज करायो, तव्हांजा असां शुक्रगुज़ार आहियूं। ऐं अॼु हिन आशूर जे ॾिहार जे हवाले सां त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो हिकिड़ो पूरी इंसानियत ते आलम इंसानियत ते हिकिड़ो वॾो एहसान आहे, जंहिं पंहिंजी अज़ीम क़ुर्बानी ॾेई करे हिन उम्मत खे ऐं मुस्लमाननि खे बचायो, असांजे दीन खे बचायो ऐं ख़ुदा जे कानून खे नाफ़िज़ करण लाइ पंहिंजी जाननि जो नज़रानो, पंहिंजे बच्चनि जो नज़रानो पेश कयो। उन जे सदके अॼु असीं मुस्लमान बि आहियूं ऐं उनजो मक़सदु जेको आहे ज़िंदा आहे। असां इंतज़ामात जे हवाले सां बिल्कुलु तमामु इदारनि जा बिलख़ुसूस रेंजर्स, पुलिस, हेल्थ डिपार्टमेंट, वापडा ऐं टाउन जे तरफ़ां मुतमिन आहियूं, जेकी पंहिंजा फुल प्रूफ इंतज़ामात जेका आहिनि संभाले ऐं मुकमिल असां सां साकार करे रहिया आहिनि। असां उन्हनि जे इंतज़ामियात खां बेहद जेको आहे सो मुतमिन आहियूं ऐं बिलख़ुसूस मीडिया जे दोस्तनि जा जेके मुसलसिल कवरेज ॾेई रहिया आहिनि। 10 मुहर्रम जेको मल्हायो थो वञे या मातम जेको कढियो थो वञे, नौजवान खे कहिड़ो सबक़ मिले? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इंसान को बेदार तो हो लेने दो, हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम 10 मुहर्रम हराम यौम आशूरा जे ॾींहुं क़ुर्बानी ॾेई न फ़क़ति हिकिड़ो हिंदुनि खे या ॿियनि क़ौमुनि खे बचायो आहे, पर पूरी इंसानियत खे बचायो आहे। ऐं मौला हुसैन करबला में जेको दर्स ॾिनो, नौजवान भी पंहिंजा शहीद कराए, पोड़ा भी पंहिंजा शहीद कराए, औरतूं भी पंहिंजूं शहीद कराए, ऐं इन्हनि सभिनी मां जेको आहे असांजा नौजवान दर्स था हासिलु कनि पिया। करबला हिकिड़ी दर्सगाह आहे असांजे लाइ, हर उन इंसान जे लाइ दर्सगाह आहे जेको हिन दुनिया में रहे थो। नौजवाननि खे गुज़िरियल दौर में थी सघे थो घटि हुजे, पर हिन वक़्तु मीडिया जो दौरु आहे ऐं इंटरनेट जो दौरु आहे। तक़रीबन सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, हर शइ मुहर्रम में तव्हां ॾिसो था मुकमल जेके बि टेलीविज़न चैनल आहिनि तक़रीबन 10 ई ॾींहं आशूरा जा प्रोग्राम हलनि था पिया। हिन वक़्तु मां सम्झा थो त नौजवान अहिड़ो कोई बदबख़्त हूंदो जंहिंखे करबला जे वाक़े जे बारे में ॼाण न हूंदी। तालका हॉस्पिटल जे तरफ़ां टोटल 3 कैंप्स आयूं आहिनि, 4 कैंप्स आयूं आहिनि। 2 ही कैंप्स आहिनि, हिकिड़ी होॾे बाबुल हवाइज ॾे आहे, हिकिड़ी होॾे फीमेल डे कैंप आहे, ऐं बेस कैंप असांजे तालका हॉस्पिटल में आहे। ऐं 3 एम्बुलेंस आहिनि असांजो जेको ऑन रोड आहिनि इहे हलनि थियूं पियूं। ऐं ॿियो इहो त असां तक़रीबन सॼी सहूलियत आहे, टोटल मेडिसन आहे जेकी बि हिन टाइम कमी अची सघे थी पई। बाक़ी इन केस जेकॾहिं का एमरजेंसी वधे थी त असां होॾे रेफर था कयूं पंहिंजे बेस कैंप ते। हर शइ मौजूदु आहे, अमलो मौजूदु आहे हुते, डॉक्टर्स अमलो, हिते बि डॉक्टर पूरो पे स्टाफ असांजो पैरामेडिकल सॼो मौजूदु आहे हिते। ज़ारा जाया दासेरा गाजी, ज़ारा जाया दासेरा गाजी। अज भी बिनते हुसैन रोंदी है, अज भी बिनते हुसैन रोंदी है, अज भी बिनते हुसैन रोंदी है, अज भी बिनते हुसैन रोंदी है। क्या मेरे कैद तू छुड़ा गाजी। असां इमामनि खे शहीद कयो, उनजे बारे में छा चवणु? अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। अदा अॼु जो ॾींहुं जेको आहे उहो ईअं सम्झो त क़यामत जे ॾींहं खां उहो घटि ॾींहुं न आहे। अॼु जे ॾींहं ते फ़र्ज़ंदे रसूल
हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं उन जे बचड़नि खे, उन जे भाइरनि खे ऐं उन जे असाबनि खे करबला जे मैदान में सन 61 हिजरी 10 मुहर्रम ते जेको आहे उहो कुठो वियो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी हीअ अज़ीम क़ुर्बानी जेका आहे उहा एॾी वॾी अज़ीम क़ुर्बानी आहे जंहिं इस्लाम खे बका अता कई, जंहिं अंबियान जी महिनत खे बचायो, ऐं हीअ क़ुर्बानी जेका आहे ता क़यामत हमेशह ज़िंदा रहंदी। ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो पूरी इंसानियत जे मथां एहसान आहे। जंहिं जंहिं माण्हूअ में, जंहिं जंहिं इंसान में इंसानियत आहे उहो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो शुक्रियो अदा करे थो पियो। पोइ उहो चाहे कहिड़े बि मसलक ऐं मज़हब सां छो न हुजे, पर हू चवे थो पियो त मां इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो शुक्रियो अदा कयां थो, मां इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो एहसान मञां थो पियो जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन एॾी वॾी अज़ीम क़ुर्बानी ॾेई करे जेको आहे उहो असां सभिनी खे जेका आहे उहा ज़िंदगी अता कई आहे। यानी इस्लाम खे ज़िंदगी अता कई आहे, इंसान खे ज़िंदगी अता कई आहे, पूरी काइनात खे जेको आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन ज़िंदगी अता कई आहे। ऐं हींअर ॾिसो था पनियाकिल में परचा पूरी दुनिया में जेको आहे वाह हुसैन या हुसैन जूं सदाऊं हलनि थियूं पियूं, सिर्फ़ु इन जे करे त इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे ख़िराज अक़ीदत ॾियण जे लाइ ऐं पाक रसूल अल्लाह खे जेको आहे उहो पुरसो ॾियण जे लाइ, साईं ज़हरा सलामुल्लाह अलैहा खे पुरसो ॾियण जे लाइ, मौला अली अलैहिस्सलाम अहल बैत अलैहिस्सलाम खे पुरसो ॾियण जे लाइ, हीअ अज़ादार गर्मी जे मौसम में बग़ैर गर्मी उन ऐं बुख ते पंहिंजे घरनि खे ताला ॾेई करे या हुसैन जूं सदाऊं बुलंद कंदे, चाहे उहे मर्द हुजनि, औरतूं हुजनि, ॿार हुजनि, पोड़ो हुजे, जवान हुजे, या हुसैन जूं सदाऊं बुलंद कंदे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे जलूस में शरीक थी करे मौला जो अची करे सलाम कनि था पिया। अलहमदुलिल्लाह से सिक्योरिटी असां पहिरीं मुहर्रम खां वठी अॼु 10 मुहर्रम असां अॻिते बि जेको आहे उहो ख़ैरु कंदो। SSP सखर मां असां इंतिहाई मुतमिन आहियूं। SSP साहिब जन तमामु सुठा सिक्योरिटी जे हवाले सां उपाउ वरिता आहिनि ऐं उनखां अलावा असांजा जेके थाणा आहिनि उन्हनि ते बि सिक्योरिटी जा इंतिज़ाम आहे। जीअं पनो आकिल जो थाणो आहे उनजो SHO हुजे या DSP साहिबु पनो आकिल हुजे, उन्हनि तमामु सुठा CC कैमरा लॻल आहिनि। उनखां अलावा रूट रस्ता असांजा साफ़ आहिनि। ॾिसो था राति बरसाति थी आहे, पर बरसाति थियण जे बावजूदि पर टीएमओ जेको आहे उहो एतिरो त उपाउ वरितो आहे, एतिरो त सफ़ाई तेज़ी सां करे आहे पने आकिल जी, जो लॻे ईअं त ॼण बरसाति थी न आहे। उनखां अलावा जेको आहे उहो रेंजर्स जा असांजा दोस्त अहलकार इंतिहाई ज़िमेदारी सां जेको आहे उहो माना जेको आहे ड्यूटी ॾियनि था पिया ऐं ईअं इबादत सम्झी करे ड्यूटी ॾियनि था। उनखां अलावा असांजा पंहिंजा वॉलंटियर आहिनि, जीअं जहानिया जहां गश्त स्काउट आहे, उहा बि पहिरीं मुहर्रम खां वठी उन्हनि जा बि माना 100 खां मथे जेके उन्हनि जा वॉलंटियर जेके कमु करे रहिया आहिनि, या असगरिया ऑर्गेनाइज़ेशन पाकिस्तान आहे जंहिंजी कैंप लॻल आहे, उहा बि पहिरीं मुहर्रम खां वठी हिन आज़ादारी जे हवाले सां जेको आहे तमामु सुठी नौकिरी ॾिए थी पई। नौकिरी इन करे ॾियूं था पिया त असांजे मथां इहा इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी अज़ीम ज़िम्मेदारी आहे। पनवाकिल में मातमी जुलूस में सिक्योरिटी तमामु सख़्तु कई वई आहे। पुलिस एहलकारनि सां गॾु रेंजर्स जा नौजवान बि मौजूदु आहिनि। ईंदड़ वेंदड़ रस्तनि खे मुकमल सील कयो वियो आहे ऐं जेके जुलूस में माण्हू शरीक थियनि था उन जी चेकिंग करे पोइ उन्हनि खे मातमी जुलूस में छॾियो पियो वञे। कैमरामैन मनोहर सां गॾु अयाज़ अब्बासी, सोच TV, पनवाकिल। सब्सक्राइब कयो असांजे पंहिंजे चैनल सोच TV खे ऐं बेल आइकन खे दबाइण कॾहिं भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.